जय श्री श्याम। सबने हाथ जोड़ के राम राम। या है वीडियो आज सुबह सुबह 7:15 बजे की। डेयरी में तै आवे थे माँ बेटा, अर तो डेयरी में बकरी है, बकरी का दूध लेण गई थी अपनी सासू खातर। अर तो न्यू बोल्या, माँ इतना कसूता जाम लाग रहा, क्यूकर उल्टे आवांगे? तो देखो इतना लंबा जाम और पब्लिक सब जाण लाग रहे उतर उतर के। अर यो बकरी का काढ़े है दूध। डेरिया में बकरी है, किसे ने जरूरत हो तो डेयरी में बकरी का दूध लेण आ जियो। मेन रोड पे है, कत्ती झुग्गियां में बकरी है। हिंदू भी बांध रहे हैं, मुसलमान भी बांध रहे हैं, पर हिंदुआं का बकरियां का ल्याई थी दूध। अर यो काढ़ण लाग रहा है, बहुत महंगा देवे है बकरी का दूध भी, बहुत महंगा कति घणा है। अर झाग में कति एक घूंट दूध दिया जमा ए। न्यू बोल्या, आंटी इतना ही दूध आवे है, बहुत महंगा है। मैं कहा, अच्छा भाई। फिर देखो जाम जाम, स्कूल के बालक, न्यू पब्लिक का लारा लाग रहा था, इसा कसूता जाम लाग रहा था। मैं कहा, देख चाला पाट गया। कसूती ढाल भीड़ थी करड़ी। फिर न्यू राणा जी का उतर के अर जब घर लिया हमने, दोनों बल जाम था कसूता। मुश्किल तै रोड पार करया अर यो रोड पार की है। देखो स्कूल के बालक भी आज दुखी हो रहे, बेरा ए ना क्यूकर जाम लाग गया, लागे जब नहीं लाग्या करे दिल्ली में तो जाम। आधी जिंदगी रोड पे जा है पब्लिक की, इतना भूंडा जाम लागे है दिल्ली में। अर कितने सरकार रोड बना ले, कितना ए काम कर ले, जाम में जाम। और फिर घरां आ गए थे तो जी कर गया था आज राम जी बरसे गया था। मका चलता आज पूड़े तार लिया, पूड़्यां यो चीनी अर चून अर पानी घोल दिया था, हो गया थोड़ा सा पतला, थोड़ा ऐसा, फिर भी सदगी थी, बढ़िया पूड़े बनेंगे। अर तो धर दिया था ते चढ़ा दिया था तवा, मैं कहा ल्या, अर यो थोड़ा तेल गरम होया होड़ था, इस में बना लियूं, मैं कहा पक रहा है यो तेल, अर ना तो घी में भी बना लिया करां। फिर मैं कहा चल एक आधी बार तेल में भी खा के देख लिया, पहले गामां में तेल में ही बनाया करते, सरसों का तेल की के होड़ होवे है। अर तो जे बनान लाग रही थी, देखो पूड़े, आ जाओ तम भी खाइयो गरम गरम पूड़े। अर मौसम पूड़्यां का हो रहा है, सारा चमासा गया, खूब राम जी बरस्या है, कमे कमे बना बना खाया है। इब सारी बार सारी तो वीडियो बनी कोन्या, जो बना लिया वा दिखा दिया। यो तारया नीतू ने, न्यू बोली एक मैं तार के देखूंगी, जोर का पूड़ा तारया कती। मका आवे है तन्ने तारने, सही है। यो एक पूड़ा तारया था नीतू ने, अर इसे बढ़िया तारने आवे है ना भी। सारे कामां में लिकड़ रही है, कति सारा सौदा आवे है, सारे काम करने के मैं भी करवा ले। कि ढाल का पूड़ा तारया है, देख ले मेरे ते सुथरा। कहवे थी एक तार के देखूंगी, मैं कहा तार के देख ले, ले आजा तावली। जब तारया इसने, आओ गर्मा गर्म खाओ आप भी सब। ये फिर दिखाऊंगा अपने गाम की वीडियो। यो गई थी मैं अपने माँ के घरां, तो मेरी माँ ने बोली, बेटी घर की वीडियो बना के ल्याइए। मैं कहा ठीक सै। मैं कहा इब देख ले, देख ले पूरी वीडियो, तू जित म्हैस बांध्या करती, उड़े तो बाग बगीचा लगा दिया। अर ये गमले तैयार कर रखे, आड़े म्हैस बांध्या करती। यो भीतर का ठाण था, अर स्यामी आले में गेरया करती तूड़ा। अर एक वो बारणा लाग रहा था, अर यो बाहर लिकड़ के आके यो देख कोड गेट लगा रख्या है गे। अर कोड देखो बगड़ सै, खूब बड्डा। अर स्यामी ये लैटरिन बाथरूम सै, अर यो जीना का गेट सै एक। अर ये दो तीन गमले तो यो खर स्यामी रहा, यो तो मेरी माँ का था के बेरा लगाए रख्या करती, वो ही है यो गमला तो। और भाई बुढ़िया ने घर बना रख्या है मेरी माँ ने, तो उसका जी करे था देखण का। ऊँ तो आई कोन्या, कोई ले जा तो बेशक, ना बाप तो जान की सै नहीं। तो इसमें छोड़ रखे हैं इन्हें किराएदार, किराएदार रहवे हैं या रहवे है। अर देखो कोड बगड़ है अर खूब या रसोई थी। मैं बोली, आए या तो रसोई मेरी माँ की थी, अर इसमें तो तन्ने धर दिया कबाड़, जूते चप्पल। भाई भी बरते हैं क्या, मैं भी धरो, माँ का तो गया आया सौदा। गया समय गया, माँ की तो समय गई। कई चीज है माँ की, वह टीवी ट्रॉली धरी थी स्यामी, वा मेरी माँ की थी, तो उन्नै धर दी बाहर ठा कै। फेर यो स्यामी कमरा है, बीच में रसोई, फेर यो कमरा है, यो सोवै था इसका घर आला। तो मैं कहूँ थी, बेबे मत ना ठावै, रहण दे। फेर भी बेचारा उठे गया। सोण का तो बखत ना हो रहा था, खर 4 बज रहे थे, 4 के भी 5 बज रहे हो। मंदर में गई थी तो आमती आणा, मैं आती आणा देखूंगी मंदर। अर उस दिन गर्मी इतनी थी, सारी गर्मी तो आज पड़ गई, इतनी भूंडी गर्मी। देखो, कोड कमरा था यो मेरी माँ का, सारे इसमें लोट्या बैठ्या करते। अर तो खूब इनका पूरा सामान आ रहा, यो स्टोर का लगा राख्या ताला, इसमें राख्या करती संदूक संदूक। इब के बेरा कित के सौदा। यो रसोई में एक छोटा आला था, इनने बना दिया डिजाइन कुछ, ना आला था रसोई में कहियो। इतना बड़ा कमरा इनका, बेड, अलमारी, सोफे, देखो सब के मारे है इस कमरे में। इतना सुथरा घर मेरी माँ ने बना रख्या था, अपना सपन्या का घर बनाया था। एक दिल्ली तै छिक ली थी मैं, इब गाम में जाकर रहा करूँगी। तो रही कई साल में तो यो जाके पूरा होया। देखो कोड बगड़ है, न्यू जी लागण की जगह है। अर देख रसोई कितनी बड्डी है, खूब बड्डी रसोई थी, इसमें गैस वैस रख्या करती। तो या इब चाह बनावे है, मैं नाटू थी, मैं कहा मैं चाह नहीं पीऊँ। देखो रसोई कती न्यू भूख बाजा देख के, चीज बना के आ रही है कती न्यू आलीशान, बहुत सुथरी चीज। फेर इब के करया जा, दे ही कोन्या, इब बुढ़ापा आ गया, अपने बूढ़ी होगी। मैं इसने न्यू कहूँ, बेबे चाह मैं ना पीऊँ, न्यू बोली धर दी, इब तो के करूँ, ना तो मैं चाह नहीं अच्छी लगती मन्ने कती भी। अर एक कमरा था यो मेरी माँ का, यो देख ल्यो ही नहीं, इसमें यो बेड भी मेरी माँ का था। अर फेर यो डांगरा कान्या देखो, आड़े चाकी गंडासा धरया था, गए आए चाकी गंडासा बेच बेच दिए होंगे। इब राज गया मेरी माँ का, दूसरी सरकार आ गई। कहा करे मेरा नवीन, कहा करता, माँ सरकार बदल जाएगी, तो इब बदल गई सरकार। इब चालै है बड्डे साहब की। इब माँ अपना आराम तै खाट पे सही है, बुढ़ापा में आराम तै रह खाट पे, बढ़िया है। फेर यो घरां आ गई थी मेरी काकी के, तो इनने देखो न्यार पाणी डांगरा का एक एक का क्यूकर कर रख्या है ऊपर। या हारी लावे थी मेरी काकी, मका के करेगी, हारी लावे है। तो न्यू बोली के माच्छर गामां में तो बेगन, एक तो तसले में लगा के धर देगी रे, एक हारी में हारी लगा के धर देगी। पूरा घणे गोसे तो धूमे में चले जा हैं गामां में, अर मच्छरदानी ला रखी है। अर दो पंखे चालें, एक कूलर लगा देगी, एक फर्राटा लगा देगी। फेर मका फेर तो मच्छर ना लड़ने चाहिए, इतनी चीज होए पाछे तो। मच्छरदानी में खामखा ए गप करो, डांगरा ने कती घणी बबका बन गया है। बस ये आदत पड़ रही है, न्यू बोली एक महीने 20 दिन और फेर हटा द्यांगे मच्छरदानी, सीलक पड़न लाग जाएगी। इन यो म्हारी गाल में भीतर सी ने प्लाट खरीद रख्या है, गामां में तो बाहर लिकड़ गए लोग। या भाभी है मेरी जंगशेर की बहू, अर तो या डांगर खोल लेगी अर वा अपने तैयारी करे है। सासू बहू भाई रल मिल के अपना कर ले हैं, गुजारा करना है। अर यो पेड़ देख कती सूख गया। अर ये डांगर बंध रहे हैं बाहर, बाहर का ठाण अलग, भीतर का अलग। मैं कहूँ थी, मका आड़े, मका बेल ब्याल बो दे, बेला डांगर खुला के खा ज्या हैं। मका बो दे तो घिया तोरी साग पात हो ज्या, अपने मोल ना लेना पड़े। तो न्यू बोली डांगर खुला के सारा खा ज्या। भाई डांगरा घर में तो यो है, खुला ज्या तो ले सारा मलियामेट कर दी। यो नीम का पेड़ हो गया, अर एक न्यून स्यामी है इसा बाहर नीम का पेड़, उसकी भी गजब की छाया। इतनी ये जगह में कई घर रहा करते, छोटे छोटे घरां में पहले गुजारा हो जाया करता। कई ये घर रहा करते तो सारे डांगर इसे सज बांध दिए। मेरी काकी भीतर बांधे है या बहू खोले से। अर इसी लाइन में मका दिल्ली आली भैंस्यां की ढाल, म्हारी भैंस्यां की ढाल, थारी भैंस भी मका पड़ रही है, कती सीधी अपने ठाण पर जाएंगी। बाहर अलग बेल राखे, भीतर अलग दोहरा दोहरा। मका यो सही है। लाइन में देखो आपको ए लाग गी। इब गामां में भी डांगर राखणे कम होगे भाई, जिसकी माड़ी गुंजाइश कम सै, उन्नै राखणे पड़े हैं, जिसके नौकरी पेशा आले हैं, वो अपना मोल दूध ले ले हैं। अर गरीब आदमी तो भाई अपना दूध बेच के गुजारा करे है, दूध बिक ज्या, घी बिक ज्या। और इसी गामां में घाट पैदा हो है जमींदारां में। अर ये सारा धूमा धामा करके मेरी काकी ने, अर कती सादा बदलिया कर दिया। मैं कहा, "ओहो, जाड्यां में करया करते इसा तो।" अर तन्नै यो मच्छरदानी आला मेरे सूत नहीं बैठ्या, मन्नै तो अच्छा लाग्या नहीं। पर भाई गामां मच्छर होंगे, इनका हिसाब किताब होगा। गुप कर दी है इसने तो कत्ती, देखिए जणु जाड्यां में करया करे न्यू। फिर जमाए मका दम घुट ज्या न्यू तो। अर मका खुला ज्या तो देख घट्टा दिखे, बोली पाड़ दे फिर खुला ज्या तो। देखो भाई, अपने गामां में अपने गरीब आदमी क्यूकरे न क्यूकरे कर कर अपना गुजारा करे है, बालक पाले है, के करे। अरे मेरी काकी भी देखो, इब काम बहुत घणा करे है इस उम्र में भी। मका हाथ गोडे ठीक सै? न्यू बोली, हाँ, हाथ गोडे ठीक सै कती। काम करते रहना चाहिए शरीर ने, जितना काम ले उतना ही ठीक रहे है। पर बहुत साल हो गए करती, भगवान कद आराम देगा बेरा ना, कद सुनेगा, इनकी भी सुनेगा। या फिर छात पे चली गई थी मैं, घरां आ गए थे बांध के डांगरां ने। अर देख, म्हारे न्यू पड़काले थे पहल्यां, यो तो मेरे काका का, यो मेरे ताऊ का। Our new जी करता तो न्यू चले जाया करते, न्यू जी करता तो न्यू। यो मेरे काका ने घर बना राख्या है ऊपर, आड़े पहल्यां म्हारा घर था। फिर या इनकी छात सै साल की ऊपरली, या कच्ची छात थी, आड़े चुबारा था, बराबर मेरे ताऊ का चुबारा था, आड़े इनका था मेरे काका का। तब बहुत घणा बढ़िया लाग्या करता। अर इब तो देख किसा लागे उजड़ खेड़ा जणु, आड़े तो कुछ नहीं। बस यो ए काका रह रहा, और तो सारे बाहर लिकड़ गए, दिल्ली आ गए सब। यो काका है, काका के बालक रह रहे हैं बस। भगवान इनकी भी सुने, ये भी लिकड़े। बालक पढ़ लिख के किते चपें, जब बात बने चपेंगे। सबर का फल मीठा हुआ है, भगवान मेहनत कदे नहीं राखता। सबर करो, सब किमे करेगा भगवान। और देखो, म्हारे गाल है कती, दरे की गाल लाग्या करती म्हारे घर के, सब किमे म्हारे बारणा के जाया आया करता। या मेरा काका छोरा दुकान खोल रहा है बिजली की, वो उसकी थी वा। और देखो, म्हारा घर था कती चुराहे पे, चौगरदू का माणस आया करता, बरात आमती तो देखते, बाजा गाजा सब किमे। म्हारे गाम में बरात आया करती सीधी अड्डे पर तै, आड़े तै बाजा आगे बाजता आमता, अर परस ताई सहज सहज जाया करती। अर देखो, श्यामी के सुथरा घर बना राख्या है। भाई, जिसका नौकरी पेशा आले दिन थे, उनके बहुत सुथरी ढाल अर अपने बना लिए घर। Our new कती खाली जगह बाड़िया में बोल्या करते म्हारे। अर तो बाड़िया में भी सब किमे बन गया, इब तो कोई खाली जगह नहीं रही। पब्लिक इतनी फैल गई ना उड़ै ते ना, अर दे यो कितना सुथरा घर। बोल्या छोरे दोनों नौकरी लाग गए, मैं कहा जिब तो। अर ना तो यो श्यामी दिखे है, यो इनके बड्डे भाई का है, दो भाइयां का था, दो भाई थे, तो देख उसके माड़ा गरीब काम रह गया, छोरा ना सूत बैठ्या, गरीब काम रह गया, जिसका गरीब सै ना उसका तो गरीब रह गया बेचार्यां का। अर उभरे इस गाल में बहुत घणे घर थे, बस पाँच चार घर रह रहे हैं, सब गए बाहर। देखो गाम का माहौल इसा ए हुआ सै। मेरे काका छोरे की बहू थी, या कह दी वीडियो बना ले गाम की। ए, मैं कहा गाम की के वीडियो बनाऊँ घरां की? बोली ना बना ले, बता दिए। अर तो ये देख मेरे ताऊ का घर में खड़्या बण। कुण पाड़े भाई, माणसां की माया, माणसां बिना कुछ नहीं। ना तो कुण साफ सफाई करे। मेरी माँ आला घर सै ले किराए पे दे दिया तो साफ सफाई हो जाए ना, न्यू ए जाम जाए। दुनिया मारे बगा बगा पन्नी में कूड़ा भर भरे। अरे भी इनका यो हाल हो रहा है। अरे यो श्यामी जणु काका पुराना घर दिखे है, बाथरूम पे टंकी धरी है। बताऊँ हूँ, मक बतावा, बतलावा खड़े खड़े, मका देख कितने कुणबे रहा करते री, कुछ नहीं। फिर या गली सै, या म्हारी मेरे काका की गली थी, या पहले साझे की। इब या सारी जगह इनने ले ली, इनने घेर में दे दी मारते ही। आगे फेर बने रहियो, फेर बताऊँ।